लओ जी, हून तुसेंगी अस नौ देवियां लेई आए आं, जेह्ड़ा कि रियासी थमां कटरे जाने आह्ली सड़का उप्पर ऐ। ते यात्रीगण इत्थै बी आइयै मत्था टेकदे न ते माता दी पवित्र गुफा च आइयै सुक्खना करदे न। एह् माता दी पिंडी ऐ अंदर, दिक्खी लैओ जी, नौ पिंडियां न माता दियां, तां करियै नौ देवी गलाया जंदा ऐ। दिक्खी लैओ माता दा केह् नज़ारा ऐ भवना दा, पानी कि'यां छल छल करदा बगा करदा ऐ। अंडै कंढै बी कि'यां गुफां न माता दियां, दिक्खो। साढ़ा डुग्गर प्रदेश नियामतें कन्नै भरोचे दा ऐ। तो दिक्खो कि'यां छल छल करदा पानी दा झरना बगा करदा ऐ। एह् झरना जेह्का नौ देवियें च बगा दा ऐ। माता दे दर्शनें थमां पैह्लें इक निक्की सारी गुफा आंदी ऐ, जेह्दे च तुसेंगी बजरंगबली जी ते निक्के निक्के बने दे नाग सामनै लब्भा दे होने न। ते आओ, तुसेंगी अग्गें अस लेई चलचै, जेह्ड़ी माता दी गुफा ऐ। एह् माता दी जेह्की बिचली गुफा ऐ, जेह्दे बिच लंघने लेई तुस दिक्खी सकदे ओ कि'यां लंघना पौंदा ऐ। ते इत्थै मन्नो इ'यां बझोंदा कि पता निं किन्नी गै बर्फ ऐ गुफा अंदर, की जे बड़ी गै ठंडी ठार अंदरा गुफा ऐ। ते आओ, अस तुस बी दर्शन करचै ते गुफा च बड़ी बाकी पिंडियें दिखचै। एह् तुसेंगी अपने इत्थूं दे पुजारी नौ देवियें दे तुसेंगी दर्शन कराङन, पूरी गुफा दसङन तुसेंगी केह् केह्। दस्सो पुजारी जी। यहाँ पे नौ देवियों के दर्शन है सामने। ये सामने नौ देवियों के दर्शन है, ये तिलक दे मुकुट लगे दे न, ये नौ दुर्गा माता दे दर्शन न। सारी देवियां कट्ठे विराजमान न। इंदे नांऽ न शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटे, कुष्मांडे, स्कंदमाते, कात्यायनी, कालरात्रि, महागौरी, सिद्धात्री। इस साइड ते गणेश भगवान दे दर्शन, ते तिलक लग्गे दा वाइट आह्ला, एह् अर्ध गणेश दे दर्शन। पिच्छे पंज पांडव दे दर्शन, इक पिंडी अग्गें, चार उंदे कन्नै, पिच्छे पंज पांडव दे दर्शन। एह् दर्शन इद्धर नौ देवियां। एह् पंडित जी होरें, महंत होरें गलाया हा कि एह् माता दे चरण ते ओह् सामनै गणेश भगवान ते एह् अपना पूरा शिव परिवार ते पूरी दिक्खो माता दी कि'यां लीला बज्झी दी ऐ इत्थै। कुदरती तौर उप्पर बनी दी ऐ, कुसै बनाई निं ऐ। तुस दिक्खी सकदे ओ, आई सकदे ओ। रियासी थमां कटरे जाने दे रोड उप्पर बिल्कुल एह् ऐ। जै माता दी। अग्गें बी दसदे चलने आं तुसें अस। जाओ। रुपए की है कोई नहीं। सारी 10 10 रुपए की। एह् हे नौ देवियें दे दर्शन। जिसलै बी तुस रियासी थमां कटरा जां कटरे थमां रियासी जा करदे ओ जां फिर चेचा आइयै माता के दरबार उप्पर आइयै मत्थे टेको ते माता दा आशीर्वाद पाओ। जै माता दी।